ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਢੰਡਾਰੀ ਖੇਤਰ ਵਿਖੇ ਅੱਜ ਗੁੱਡੂ ਲਾਲਾ ਵੱਲੋਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੋਕ ਸਭਾ ਉਮੀਦਵਾਰ ਜੇਪੀ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਇੱਕ ਮੀਟਿੰਗ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਸੈਂਕੜਿਆਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਚ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਵੋਟ ਪਾਉਣ ਦੀ ਅਪੀਲ ਵੀ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਇਸ ਮੌਕੇ ਗੁੱਡੂ ਲਾਲਾ ਵੱਲੋਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਉਪਲਬਧੀਆਂ ਵੀ ਗਿਣਵਾਈਆਂ ਗਈਆਂ ਨੇ ਅਤੇ ਭਰੋਸਾ ਦਵਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਟੰਡਾਰੀ ਵਿੱਚ ਦੂਰੇ ਪਏ ਕੰਮਾਂ ਤੇ ਲੋਕਾਂ ਦੀਆਂ ਸਮੱਸਿਆਵਾਂ ਨੂੰ ਜਲਦ ਹੱਲ ਕਰੇਗੀ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਤੋਂ ਤਾਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਹੈ ਕਿ ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਟੰਡਾਰੀ ਖੇਤਰ ਚਾਜ ਗੁੱਡੂ ਲਾਲਾ ਵੱਲੋਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੋਕ ਸਭਾ ਉਮੀਦਵਾਰ ਜੇਪੀ ਦੇ ਹੱਕ ਚ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਉਪਲਬਧੀਆਂ ਗਿਣਵਾਈਆਂ ਗਈਆਂ ਨੇ ਤੇ ਭਰੋਸਾ ਵੀ ਦਵਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਅਧੂਰੇ ਪਏ ਕੰਮਾਂ ਨੂੰ ਪੂਰਾ ਵੀ ਕਰੇਗੀ ਜਦੋਂ ਸੇ ਆਮ ਆਦਮੀ ਕੀ सरकार आई है 2022 से तब से हमारा 25 नंबर वार्ड का इतना सुधार हुआ है कि यहाँ पे दो साल पहले न रोड न पानी की सप्लाई नीवरेज बल्कि सीवरेज जाम होता था पानी गलियों में भरा होता था आज ऐसी स्थिति है कि कम से कम नब्बे परसेंट काम हो चुका है आप सीसी ढलाई इंटरलॉकिंग टाइल के द्वारा और हम लोग आम आदमी पार्टी का धन्यवाद करता हूं कि आने वाले समय में हमारा सांसद भी आम आदमी का बने ताकि हमारा पंजाब का और सुधार हो सके पानी लोगों पीने वाले पानी की समस्या लोग बोल रहे हैं कि यहां पीने की पानी की सप्लाई बहुत कम है तो कैसे देखते हैं बहुत है, हमारी सरकारें ने माफी देती मोटरें लगाई है दुर्गा कॉलोनी में भी पास हो गया है उधर जितने जितने सप्लाई नहीं है उतने उत मोटर की बढ़ोतरी हुई है यहाँ धीरे धीरे सारा समस्या हल होता जा रहा है जैसे साहब बता रहे हैं कि करोड़ों रुपए का फंड इस वार्ड के लिए उन्होंने लगाया हाँ जी हाँ जी लगाए हैं सही बात है की एम साहब इनके नगर निगम के पांच वार्ड है इक्कीस बाईस तेईस चौबीस पच्चीस जो कि पच्चीस नंबर वार्ड है इसके बीच और जगह का फंड उठा करके क्योंकि ये सबसे पहला पिछड़ा इलाका है यहाँ पे कोई साधन नहीं पानी का सीवरेज का रोड का लाइट का कोई न, साधन नहीं था समस्या ही समस्या था इसलिए इस वार्ड पे हमारे एम काफी ध्यान साहब काफी हैं और काफी सुधार हुआ जहाँ पे बड़ा वोट बैंक बताया इसी की है, लेकिन विकास नहीं हो रहा लोग रहे ऐसे तो एक कमर्शियल एरिया है सर फोकल पॉइंट से नजदीक है वोट के माने में तो थोड़ा बीस हजार तकरीबन पच्चीस नंबर वार्ड में है लेकिन संख्या में लाखों में है लाखों में, में है और यहाँ पे समस्या रोड और पानी का था जो हल हो चुका है आपकी ओर से क्या उपराले किए गए इस बाढ़ का सुधार करने के लिए क्या क्या योगदान डाला गया आपकी ओर से हमारे तरफ से अभी सुझाव सहयोग एम एल साहब को जाकर के बताते थे कि एम साहब हमारी 25 नंबर वार्ड के टिंडारी का प्रेम नगर दुर्गा कॉलोनी शिव कॉलोनी जगदीश कॉलोनी की बहुत बड़ी समस्या है तो जब इन्होंने इलेक्शन लड़ने 2022 में तो आते थे तो पानी भरा होता था और वोट मांगने आते थे तो बड़ी समस्या समस्या होती थी उसके बाद यही आश्वासन दिए कि जी हमको आप वोट दिलवाइए पच्चीस नंबर वार्ड से अगर जीत जाऊंगा तो इस वार्ड का सुधार कर लूंगा अपने, अपने बातों पर बहुत खड़े उतरे एक जून को हमारे वार्ड से हंड्रेड में हंड्रेड झाड़ू साहब को वोट जाएगी क्योंकि काम काम किया है आम आदमी पार्टी हमारे वार्ड में काम किया है सरदार हरदीप सिंह मुंडिया जी सरदार साहब जी कि सरकार ने हमारे वार्डों में बहुत काम किया पंजाब की बहुत तरक्की हो रही है उससे भी बात करते हैं हमारे साथ युवा यु, नेता राजीव जी राजीव जी इधर बात सुनिए तो हमारे साथ है राजीव जी मौजूद हैं सरमेन नहीं बोलता है तो ये मुंडा बोलता है आओ सर मेरे तो नहीं बोलेगा कोई चलो चलो वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह ਅੱਜ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਆ ਲੋਕਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਪਰਵਾਹ ਹੰਗਾਰਾ ਵਾ ਤੇ ਇਦਾਂ ਹੀ ਲੋਕਾਂ ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਉਮੀਦ ਆ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਉਮੀਦ ਆ ਸਰਕਾਰ ਤੇ ਵੀ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲੋਂ ਹਰਦੀਪ ਸਿੰਘ ਮੁੰਡੀਆਂ ਜੀ ਨੇ ਇੱਥੋਂ ਦੇ ਕੰਮ ਕਰਾਏ ਆ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਉਮੀਦ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੱਧ ਚੜ ਕੇ ਅਸੀਂ ਵੋਟਾਂ ਪਾ ਕੇ ਜਿਤਾਈਏ ਆਪਣੇ ਸੈਂਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਸਰਕਾਰ ਬਣਾਈਏ ਤੇ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟ ਬਣਾਈ ਆ ਇਦਾਂ ਸੈਂਟਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਵੀ ਸਾਨੂੰ ਫੰਡ ਆਉਂਦੇ ਰਹਿਣ ਤੇ ਸਾਡੇ ਵਿਕਾਸ ਹੁੰਦੇ ਰਹਿਣ